देते छा। तम हाक मारे केतानी तमार हाकेम हाजर वेगे छा। काय हमार बोली बोबडी ती वेडी वाकडी शब्द आवजा। वा वा। तमार खोळे पदरेम घाले धणी न। हा। मन बेटीनी या भेनेनी मान्य केन मागणी मांगा। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। एवढे हमार साथीदार। हा। अभय महाराज। वा, वा, वा। और सारी भजन मंडळ। हा, हा। म्हणून हमार कोटी कोटी प्रणाम छ। वा रे वा। आणि अजून एक महाराज, ओर काही नाम कोनी मालम र। हा। भजन बोल रो तो जको महाराज ना। हा। सुंदर असे भजन कर रो तो। म्हणून सुंदर हमार कोटी कोटी प्रणाम छ। आज हमारी याडीर चौथी पुण्यतिथी छ। के धणी वरो पुण्यतिथी साजरा करेन आमेले छा। हा, हा। जतरा आपणो ती जमतो हिय। वा रे वा। हा। हा। जतरा आपणो ती जमतो हिय वतरा जमा देन जायर छ। वा, वा। ओ भगवानेन एकच प्रार्थना करेर छ। अरे भगवंता, हमार मनक्या रूपी आत्मा तारे कन आमेलो छ के लागो। वा, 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 वा। हमारी माधव माऊली काई आते आचे काम किदी, बला काम किदी। हा, हा। केती मीठो बोली, केती बला बोली, काई आचो बोली। वा, वा। ऊ तो मालूम छेनी। हा, वा, वा। पण आता तो कुरी छो काई को, पण तार कन तरी वोन सुख शांती देस। वा, वा। अन ओर मनेन समाधान करे, समाधान। करे। के धणी कच। हा। गुरुर सेवा, गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता। गुरुर साक्षात पारब्रह्म, श्री दशमे नमः। अलंकावती भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। दया आठवी तमा पुने रासी, नमस्कार तुम्हा सर्व लोकासी। बोल सेवालाल महाराज की। जय। तबे श्री रामराव महाराज की। बोल जगदंबे महाराज की। बोल सती सामका माई की। हे बोलो रे साधु संत की। ए भिया, पेली हाकेम केन मलाया। याडीरो कार्य छ, याडीन हाक मारिया। जेर कच आदी माया शक्ती। ज्वालामुखी जगदंबा। जेर रोमे रोमे वसेवाळी याडी। जेर कष्टे नष्टे बाई फेरेवाळी माता। के धणी याडी मला मा याडीन। बोलो। का वो याडी का बलार छ? वा, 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 वा। कोडी कोडी माया जोडी। जोडो लाख करोड। अन वो याडी बिना चालेनी हमार गाडी। चालेवाळ छे। के धणी ओन बला मा ओन। बोलो। के धणी कच। याडी बेटी राती रात धाबे मारे, हरी वेरी रोबे रोबे। याडी बेटी राती रात धाबे मारे, हरी वेरी रोबे रोबे। ए याडी बेटी राती रात धाबे मारे, हरी वेरी। ए याडी बेटी राती रात धाबे मारे। तुझी याडी जगेरी जननी। ए तारे बिना समाजेरो पान हालेनी। ए प्यारी देव का बरी राग गावे बरी। याडी बेटी राती रात धाबे मारे। बना तेलेर छे मारगाडी। वा, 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 वा। आधी वाटे पर जान बंद पडी। धक्को लगाया। याडी। हा। कधी न कधी आथाणी धक्को मारताणी लगा देस। हा, हा, हा। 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 ही नानकी तार वाडी वस्ती छ। वा, वा, वा। हे नानक्या मोठे तार चरणेम लाग मेले या। हा, वा, वा। कोई दुखिया छ, कोई सुखिया छ। वा, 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 वा। म्हणून आशीर्वाद देस, आशीर्वाद। ए धणी वो याडी बला लिदे छ। हाव्या। जेन कच करो तर सेवा भाया। अखंड ब्रह्मचारी। तोळाराम बेपर तार सवारी तोन बला मा तोन। बोलो। ए भिया। ओ। सेवा भायान बलाया का? वा, वा, ये वाजारो अधिपती छे। ये वाजारो मालिक छे। ओरे भरोसे पर। आज ये तांडे माई बार बार आरे छा केर भरोसेती? मोतीवाळेर भरोसे पर। ए बेटी को मारी याडी भेनेरी मार माय बापेरी मूर्ती देखेन मळरी केर भरोसेती? तोळावाळेर भरोसे पर। केदारी ओन बला मा ओन। बलाए। केर कच। हा। भीमा नायक रे चालवो गोरिया। अरे हा, मेरो या दो घना। अरे हा, मेरो या दो। नायक रे घरे चालवो गोरिया, तारे हाथे रोया तो घरा। तारे हाथे रोया तो। हा। नायकेर घर जन्मो पोरिया। तारे हातेरो आचो घडा रे कारिया। वा, वा। हा। हेलो। Hello, hello. हा। अभियान लोक आहे। हा बा। अब वो आबा महाराज ने तो no, no, no जाता ही नहीं। हा, जाणू लागे, छेट जाणू तो उपार उतार दडिया छे। हा। देख। केन कच? हा। भीमा नायक रे। ई आजेरो मन नाळी ती करो साथ्या। काई? एवढी ती उचो न एवढी ती हेट। हालत ती दडिया। अन ऊपर कदो तो खटाखट। दडिया, दडियाच दडिया। हा। पाणी पडतो थांबलो ना कचू। एवढे पडो पाणी दोन हे ना। हा, हा। हॅलो, हे आणि मग नाती नाती लपसी। लपसी। डायरेक्ट सरळ सटको। हात खालस घे एवढी हेट। ये तो घणी हास्यावाली छे यार। या। आव। हा। आते, आते ना। हा, हो, जो, मत या। जायस तो आतेन जोई दे। कोनी, कोनी। हा। केदाड़ी कच। हा। पारी थोरी देखारो, धारो, धारो। म्हणून हाताने काय कार्याकडे? वा, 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 तो जेगो। ए भिया, ओन कच। हा। पर हातेती असो कार्य घडो। वा, वा। तो वो कार्याने इछेरी जोड। हा, हा, जोडच लागेनी। धुरी राजा हाक मारो। वा, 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 वा। सेवा भाया पारसारो डाव रमरो तो रुईगडे मा। रुईगडे मा। एके हातेती जको डाव रमो, एके हातेती नाव लोटो। लोटो, लोटो। हा, सेवा भायान के सेवा भाया। मार सागरे माई नाव डगमगारी रे बाकला। हावा, हावा, हावा। मार नावेर पार लोट दो, तारे पागडी माई जको मोती रो तुरा चढायो। वा, वा, तार जगदंबा पाच पकरार दामण दीन लागो। मोती वाळो केले। मोती वाळो। चूर मोती नाव लोटो के। हा, हा, मोती वाळो। आज वो तोडावाळो काक। काक। पारी रो छोरी, हा। पारी रो वेतडू तीन दाड़े रो। मरदा पडो तो। मरदा पडो तो। वा, मुर्चेत वेताणी। मार सेवा भाया रजड़ी लाल दे दारो केलक तांडेर वाडी वस्ती वाळ। हा, हा। ए बाई। ए छोरी। काई रोरी छे केलागो, सेवा भाया रजड़ी दारी जान ओर पगे माई पडदो बाई केलागो। वा, वा, बापूर जान पगे पडी। पगे माई पडते साथी। बापू के बाई तार चुड़ो अमर रे केलागो। ओजोना की बापू। हा। मार जलमेरो जोड़ा बचा रे, तार पगे माई तोड़ा घाली केलागो। वा, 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 वा। ओरो जोड़ा बचाय के ओन पगे मा तोड़ा घाली। हा, हा, करता। पण तोड़ावाळो पडगो, तोड़ावाळो। पडे। ए नरसिंह दादा करवा कीधो, ए भिया, नरसिंह दादा गरबा कीधो सतवा दीठो तारक। वा, वा। छोरारी देखू तो बणा लियारो नारक। हा, हा, या। छोरारी छोरी बणायो पोरिया। तारे हातेती आचो घडायो कारिया। आ धुणी वाळो काक छो। काक। ओ धुणी माई राख पाडन खाक कर नाको। वा, वा, लिंबू अंगाराम पाक कीधो या। केदाड़ी कोण धुणी वाळो केरे, धुणी वाळो। केरे हे। केदाड़ी भिया। आओ। तो आचे कार्य करगे रे। आचे कार्य करगे। आज मार माता माऊली आचो कार्य करगे छ। हावा, हावा। चौथी पुण्यतिथि छ। देख, देख। ई यात्रा समाज बेटो हेरो छ। वा। तो वो कार्य कोणा किती हेरो? देख, देख, मोटो कार्य घडाई। येन कच मातृभव, पितृभव, आदित्य भव। वा, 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 वा। याडी बापेन छोडन कोई छेनी रे भिया देव। कोई छे या। हा। हा। याडी बापेन छोडन कोई छे देव। कोई देव छेनी। हावा, हावा। याडी को धरती एवढा छ। हावा, बाप। ए माता माऊलीन मान। हा। धरती एवढा मान छ। हावा। आकाश एवढा मान बापेन छ। हावा, हावा। आज हमार धरती डगरगी रे भिया। हा। रामभाऊ भीमा राठोड। हा, 101 रुपया बा। हा, नर नारी बोल नकोस। हा। गणपत। दशरथ। गणपत। दशरथ गणपतराव राठोड। वर्षावती। 101। अबे चिट्ठी बिट्ठी मत दो तम। हा। असे जको कन्नड वाचेवाळ छ। हा। तम जको लेख लगा मराठी में देना क्यों? हाँ, कन्नड़ी में मत दो, एक डायरी पर लखा दो, नहीं तो तम माइक लेन वाचन के दो। वा रे वा। केताणी? हा। कोई अडी हिंदी शब्द माई बोलामा वन के मेले। वा वा। साधु संत के, के ज्याचं खावा मीठ त्याला बोलावा नीट कच। वा रे वा। आज मार माता माऊली ये झुलरे माई छेनी। हा, हा। ये मंडपे माई छेनी। वा। ये दळकळ भरोजे छेनी के धणी ना। हा, हा। ओ, माइक ले भिया, भिया माइक पकड़ हाता। एक मालेवाडी। मालेवाडी म्हणून मालेवाडी सरपंच हमारा। हा। कतरा पिस्सा कतरा बोल। 101। 101 रुपया बहुमान, धन्यवाद। हा, चालू भजन सुरुवात। आणि चालू भजन सुरुवात। हा। केताणी हमारी याडी अनुसार केरचा। हा, हा। ए या। ए या। तार बेटी बेटा छोडगी, नाती पोत छोडगी, गणगोत छोडगी, सई सगा सेठ छोडगी। वा, वा, वा। आणि सेठ हालो कर देंड करगी। हा, वा, वा। केताणी वो कोण? हा। तारा, देख भिया। हा। 4 बी वरस वेगे, 5 बी वरस वेगे। हेलो। हा। तो याडी बापे होता। हेलो। माया केरी रेवा छेनी। हा। केताणी ना? हा। ए बेटा रो तारी बोली रो। आपणो टाइमिंग हेगोच के अंडर गोच भिया। आता आपणे भजन हरी करना का। वा वा। ए आणो लागो रामे राव बाजा रे। जय सेवालाल।